खूबसूरत शायर बर्ख शायर वासिफ बगड़ इस गुजारिश है वजह है मौके के भाई खूबसूरत शायरी बुधाया और कंपोज स्टेज तरफ वञा वासिफ बगड़ बकाम पहले एक जो सिकरो आ दुनिया का को वक्त जे लिहाज सां आउं हिकिड़ो गज़ल पेश कंदुसि। न थी हसरत या आस उम्मीद घुर्जे न थी का हसरत आस उम्मीद घुर्जे न काई करार की जरूरत आ दुनिया इश्क और मोहब्बत के सिर्फ प्यार ही प्यार की जरूरत अर्धा साईं वरी आयो बहार आहे मगर तू मां जुदा आहीं वरी आयो बहार आहे मगर तू मां जुदा आहियो गुलो बुलबुल में प्यार आए मगर तू जिते गुलनि जे विच वेही रिहाणियूं तो कयूं मूंसां जिते गुलनि जे विच वेही रिहाणियूं तो कयूं मूंसां महिरबानी अर्ज़ा साईं का ही बादल बेबका वारा अचन बसंदा वञन हलंदा ही बादल बेबका वारा अचन बसंदा वञन हलंदा पूछी हर की फुहारा है मगर पूछी हर की फुहारा है मगर तू मां जुदा है अचे थी हीर थदड़ीअ मां अचे थी हीर थदड़ीअ मां तुंहिंजे ज़ुल्फ़नि संदी खुशबू अचे थी हीर थदड़ीअ मां तुंहिंजे ज़ुल्फ़नि संदी खुशबू अचे थी हीर थदड़ीअ मां तुंहिंजे ज़ुल्फ़नि संदी खुशबू रुगी हुबकार यार आहे मगर रुगी हुबकार यार आहे मगर तू मां जुदा अर्ज़ा साईं का मेहरबानी उन्हनि खे बि खुमार